ज्यादा बड़ी बड़ी माता पे खजाना तानी रह पक पकिया तोरा गुंडाई के पावर घर जाई सबा जाबा हमसे लगी हा। ज्यादा बड़ी बड़ी माता पे खजाना तानी रह पक पकिया तोरा गुंडाई के पावर झरा जाई सबा जाबा हमसे लगी हा। कि तोरा बतिया पे माथा जइया सटके मारब गोली तोरा सिनावा पर चढ़ा के एगो होई वीडियो वायरल चाहे नेट पे मारब गोली तोरा सिनावा पर चढ़ा के। बटे रंग बाज हमर जिला जवार हो यूपी 72 बड़ा बदनाम हो समझ में आवता ना। सुन कर डर जाला लोग यही जान के यूपीया में जिला पर तब गढ़ा नाम से कि हमसे लड़िया हमर बायोडाटा पढ़ा दे कि हमसे लड़िया हमर बायोडाटा पढ़ा के मारब गोली तोरा सिनावा पर चढ़ा के। एगो होई वीडियो वायरल चाहे नेट पे मारब गोली तोरा सिनावा पर चढ़ा के। हुक्का सिगरेट जाला बीच बाजार में मस्ती फूल होला धुआं उड़ेगा सामान में बनते जवानी काले ग्रुप हमर यार के खींचे लाई फोटो फिर जाके DSLR से कहीं फुनावा ना फीस जइया घट के कहीं फुनावा ना फीस जइया घट के मारब गोली तोरा सिनावा पर चढ़ा के। एगो